वो ग्रुप में कम से कम मैं 6-7 महीना होगे डालत छत्तीसगढ़ क्रांति सेना के। वो आदमी जुड़े हुए हे, वो आदमी हे, नया आदमी हरे वो। वो आदमी ह मोला का कहाथे कि ते कोन हरस, ते भगा सकथस ते हमन ला, अउ जान से मारे के धमकी दे। अगर तोला अतना खजवावत हे तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना तीर आ, वो तोर खजरी ला हमन दूर कर देबो। काबर सबसे बड़े डॉक्टर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तीर इलाज होथे। अरे मोबाइल में, व्हाट्सएप में ते भूंकत हस कुत्ता जैसे। अरे वाकई में ते असली माँ के औलाद होबे ते, अउ अपन ते महतारी के दूध पिए होबे। तन कंचन दास मानिकपुरी चुनौती देथे आप ला, आ जा मैदान में, दो दो हाथ कर लेबो। तै अपन माँ के दूध पिए हस कि कंचन दास मानिकपुरी अपन माँ के दूध पिए हे? मैदान फैसला कर ली। संगी हो, मैं हूं कान्हा राजपूत और मैं खड़े हूं रायपुर के डीडीयू नगर थाना क्षेत्र में। आप मन बता दो घटना का हे। घटना ये है कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार पार्टी सेना के सदस्य मन ला जान से मारे के धमकी और गाली गलौज दे गे। तो यही कड़ी में, इस संबंध में हमन मिलथन, ओमन कना पूछथन कि पूरा घटना का हे। भैया, अपन का नाम हे? गणेश देवांगन भैया। कहाँ रहने वाला भैया? छत्तीसगढ़। पहली तो भैया, मैं गणेश देवांगन हूँ, चंगोरा भाटा के रहने वाला हूँ। एक वार्ड में एक ग्रुप बने हे, 250 झन आदमी हे ओमे। और ग्रुप में कम से कम मैं 6-7 महीना होगे डालत ग्रुप में छत्तीसगढ़ क्रांति सेना के, ऐसे कोई जवाब नहीं दे हे। जो जो भाई मन हे बढ़िया जवाब दे, पाँच छह झन हे तो अच्छा जवाब दे। अभी 2-4 दिन होवत हे, वो आदमी जुड़े हुए हे, वो आदमी हे, नया आदमी हरे वो। वो आदमी ह मोला का कहाथे कि ते कोन हरस, ते भगा सकथस ते हमन ला, दम हे, इस टाइप के बात करत हे अउ जान से मारे के धमकी दे। पर्सनल मोबाइल में, व्हाट्सएप में जान से मारे के धमकी दे हे और बर्थडे, पापा के मोर बर्थडे ल पूछत हे वो। परदेसिया बाहर के हरे अउ यहाँ आके मोला पूछत उल्टा, तो बर्थडे, डेट बर्थ के। मतलब का कारण डेट ऑफ बर्थ पूछे के मतलब? ते कहाँ रहिथस पहली बता। अच्छा, ऐसे, ऐसे। हाँ, तोर जनम कहाँ होए कहाथे। ताना मारे कस। हाँ, ओकर नाम का हे? विशाल तमाकड़, ताम्रकार, ऐसे कुछ। ताम्रकार, तावड़े। तावड़े। विशाल तावड़े। हाँ। वो। दीदी, आप मन बताओ, का कहत रहे हो? कल शाम के बात हरे, 4 बजे के। हाँ। बात करत रहिसे, स्पीकर ऑन रहिसे। बोलिस हे कि ते जतना पढ़े हस ओतने तक के बोल, ज्यादा मत बोल। ज्यादा पढ़े रहतेस ना तो ते अइसने काम नहीं करतेस। ला का काम करे हा कि वो ऐसी धमकी देथे? अउ मैं ओकर कमाई तो नहीं खात हूँ ना कि वो मोला अइसने बोल सके कि हमन अनपढ़ हन, जतके पढ़े न ओतके बोलबो, नहीं सके कि वो थोड़ी न बोल सकथे, हैं? ओकर औकात थोड़ी न अतना बोले के। हाँ, अरे भाई, ते भी जतना पढ़ेस अपन औकात तक के ते भी रही, हमन रहिबे। अउ हमन तो नाम लिख के बोले नहीं हन कि ते हा यहाँ से भाग जा, परदेसिया हरस ते हा, जो भी हस, कुछ भी हस, ते अपन अहे में हस। लेकिन हमन ला इसने काबर तंग करत हे भाई? मारबोन पीटबोन छत्तीसगढ़िया वाले मन ला, ऐसे हे वैसे हे, दुनिया भर के काबर हमन ला बोलत हे, भगा के दिखाओ। हाँ, ये सब चीज बोलना नहीं चाहिए ना। अपन जियो खाओ, कुछ भी करो, हमन ला भी जियन खान दे। हमर क्रांति सेना के आदमी वाला भी कुछ मत करे, हमन ओला कुछ नहीं करत हे ना। अगर गलती वो करही तो हमन तो बोलबोच, हम तो पीछे हटत नहीं, अच्छा बोलबोन। आप मन कना गाली गलौज भी करे गे, बतात रहे आप मन। हाँ, गंदा गंदा गाली गलौज भी करे हे, बहुत सारा अजीब से बोले हे। वो तो सामने आए ना, फिर मैं बात करहूँ ओकर से। काबर मोर पति ले सब चीज बोले ना, गंदा शब्द बोले हे, ओला आके बता कतना वो पढ़े लिखे हे ना, ओला मैं बताहूँ। जतना पढ़े ना ओतका तक के ते रही कहिके मैं भी बोलहूँ। काबर मोर पति से अतना अपमान से बात कर, मैं काबर चुप रहूँ, मैं भी बोलहूँ। अच्छा, वो आए मोर सामने में, फिर बात करहूँ मैं। हाँ। हमर संग छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार पार्टी सेना के अउ वरिष्ठ अधिकारी, नेता मन जो भी हावे, आप मन करा ओखर से बात कराथों। भैया, अपन का नाम हे? गोपी साहू, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जिला अध्यक्ष। भैया, बतावा, का घटना हवे, आखिर बात का कार्रवाई होथे, आप बतावा। घटना ये हे कि मोर भाई 10 तारीख के एक ठो एकर व्हाट्सएप चलथे, ग्रुप हे, व्हाट्सएप ग्रुप में यहाँ छत्तीसगढ़ बचाओ, परदेसिया भगाओ, बस अतने लिखे, ओमा 250-300 आदमी हावे। ओमा 250-300 आदमी में एके झन मराठी ऐसे शब्द ला बोलत रहिस हे कि तोर अतका औकात कि बाहरी मन ला भगा देबे, ते कतना पढ़े लिखे हस? मैं ओला बोलना चाहता हूँ आपके चैनल के माध्यम से, सीजी भास्कर के माध्यम से, कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना दबंग छत्तीसगढ़िया बनावत हे, दब्बू छत्तीसगढ़िया नहीं बनावत हे। ओह ये बोलत रहिस हे कि हमन देख लेबोन तुमन कतका भगात हव, का करत हव। वो बेटा हा अभी देखे नहीं हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तेवर ला। वो तो भाई बोलिस हे मोर गणेश भाई हा कि भैया हमन आवेदन दे देथन, ऐसे बोल के। असन छत्तीसगढ़िया क्रांति सेना आवेदन निवेदन में विश्वास नहीं करे ना देवन। वो जैसे बोले वैसे ओला मुंह तोड़ जवाब हमन देबर तैयार रहिथन। तभे तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला जानथे कि आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना का हे। और लोगन इही कारण से जुड़थे कि हाँ, दबंग छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया क्रांति सेना लोगन मन ला सिखावत हे, तब जाके हमर संगठन में जुड़त हे। और मैं ये बोलना चाहता हूँ, तो महाराष्ट्र में ते जाके देख बेटा, हिंदी बोलने वाला मन ला वहाँ तड़ियावत हे, ते तो गाली दे हस, तोर स्थिति यहाँ का होही? और ते काकर शरण में हस? और कौन जगह हस ते हा? अगर तोला अतना खजवावत हे तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना तीर आ, वो तोर खजली ला हमन दूर कर देबो। काबर सबसे बड़े डॉक्टर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तीर इलाज होथे। अइसने मरीज मन के इलाज हमन करथन। और ये मरीज नहीं, येला कैंसर हो गे, कैंसर पगला गे हा। भूकथे ना कुकुर मन हा, वैसने भूकत हे हा। एला पता नहीं है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तेवर हा। और मैं आपके चैनल के माध्यम से बोलना चाहूँ, आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के यही हाल होवत हे। वो ये भी बोलत रहिस हे कि एक झन सांसद के पड़ोसी हरव मैं, ओ मोर पड़ोसी हे, ऐसे बोलत रहिस। रायपुर जिला के सांसद मोर पड़ोसी हे, और ओकरे रोब दिखात रहिस हे कि मैं ओकर घर तीर रहिथंव, मोर का कर लेबे, मतलब ऐसे अनाप शब्द बोले हे कि हमन बोले नहीं। आपके चैनल के माध्यम से हमन ये बयान नहीं कर सकन कि इतना गंदा गंदा वर्ड बोले हे। हमन टीआई साहब ला बोले हन, साहब ओला बुला, और हमन ओला ओकर ऊपर धारा नहीं लगा के हमन ला कम से कम 10 मिनट के लिए दे दो। जैसे वो करे हे वैसने ओकर साथ करेंगे, मतलब ईंट के जवाब पत्थर से देंगे ओला, और जैसे है वैसे ओला जवाब मिलही। हमन ये बोलेन ओला, लेकिन हमर टीआई साहब बोलिस हे कि 1-2 दिन के मोला मोहलत देवा, और मैं ओका बुलाहूँ, फिर आप मन ला बुलाहूँ, ऐसे बोले हे। मतलब भैया, आप मन का कहना चाहिए? मतलब सोच बाय अपन घर में आदमी बैठे आवे, डौकी लइका संग कमात खात हे, कोनो आदमी बाहिर ले बैठ के ओला माँ बहन गंदा गाली देथे, जान ले मार के धमकी देथे, ना ओकर ऊर ना मूर छत्तीसगढ़ में, अपन का कहना चाहिए ओमा? सबसे पहले आप ला चैनल ला जोहार छत्तीसगढ़ और पूरा मोर छत्तीसगढ़िया समाज ला जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। ये मराठी ला मैं एके बात बताना चाहत हूँ, ते काला बोलत हस बेटा, ते एक छत्तीसगढ़िया भाई ला औकात हे तोर? तैं अच्छा से तैं जानत नहीं छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला का चीज है। अरे मोबाइल में व्हाट्सएप में तैं भूकत हस कुत्ता जैसे। अरे वाकई में तैं असली माँ के औलाद होबे तैं, अउ अपन तैं महतारी के दूध पिए होबे। तैं कंचन दास मानिकपुरी चुनौती देथे आप ला, आ जा मैदान में, दो दो हाथ कर लेबो। तैं अपन माँ के दूध पिए हस कि कंचन दास मानिकपुरी अपन माँ के दूध पिए हे? मैदान फैसला कर ली। कुकुर से भूके से कुछ नहीं होवय मोबाइल में। कंचन दास मानिकपुरी, 9399755592, फोन करबे एक बार, जे करा बुलाबे ते करा मैं जाहूं। अरे मराठी, दो कौड़ी के कीरा, तोर जैसे ला तो हमन रमंज के रख देथन। अउ ये शासन प्रशासन ला मैं भी बताना चाहत हूँ, शासन प्रशासन बने हे तो काकर बने हे? छत्तीसगढ़िया बा के बाहर परदेसिया बा? ये भाई ये बोलत रहिस सिर्फ परदेसिया। अरे मैं तोला नाम खोल का नाम डायरेक्ट बोलत हूँ, तैं परदेसिया हस का मराठी? मराठी बोलत हूँ मैं डायरेक्ट तोला। अउ जतका यूपी बिहारी से आए, सब ला मैं बोलत हूँ, जो छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण करही, ओकर ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं बख्शे। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना मैदान में उतर गे, हर छत्तीसगढ़िया के साथ शोषण होथे, ओकर जोरदार विरोध करत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अब फुल जोर से छत्तीसगढ़िया क्रांति सेना ऐसे परदेसिया मन के बजाही। आगे का कार्रवाई होही आप मन के, अगर एमा कुछ त्वरित कार्रवाई नहीं करे गी, एमन के कुछ संज्ञान नहीं ली गिस त? अभी तो हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एके नारा है, सबसे पहली निवेदन, ओकर बाद आवेदन, नहीं मानही त दे दनादन। ये छत्तीसगढ़िया क्रांति से तेवर है। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला ये परदेसिया मन, छत्तीसगढ़िया मन ला मैं नहीं बोलंव, लेकिन परदेसिया मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला अच्छे से जानथे का तेवर है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, है ना? अब गुंडा काला कथे, ये परदेसिया ला बताए लगही। और मैं सब छत्तीसगढ़िया समाज ला बोलत हूँ, और पूरा मोर भाई बहनी मन ला बोलत हूँ, आवा मैदान में। जब तक तुमन मैदान में नहीं आओ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ नहीं जुड़ू, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के साथ नहीं जुड़ू, तो असने दुर्दशा होत रही छत्तीसगढ़िया मन के साथ। आवा, मैं विनती करत हूँ, तुमन ला पैलगी करत हूँ, संगठन बन गे तुहर बा, लड़े बा बन गे, गोहार लगाथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा, जोहार छत्तीसगढ़ पार्टी हा। आवा मिल के, ये जोहार छत्तीसगढ़ पार्टी और क्रांति सेना मिल के हमन एक साथ, एक भाई बन के, एक जात बन के, छत्तीसगढ़िया जात बन के हमन लड़बो, त ये परदेसिया मन चूचा नहीं बोल सके। हमन बिखरे हन जात पात में, ओकरे बे परदेसिया मन हमर छत्तीसगढ़िया बहनी मन के साथ दुर्दशा करत हे। तो मैं गोहार लगात हूँ भाई हो, आवो एक साथ भाई मिल के लड़बो, त ये परदेसिया मन हमन के साथ चूचा बोले नहीं सके। अभी जो टीआई का मतलब कहिस हे पूरा कार्रवाई में? टीआई साहब ये बोले हैं कि ओला बुलाएंगे और जांच करेंगे, अइसे कि बोले हे। लेकिन मैं ये बोलना चाहत हूँ, मतलब बहुत कुछ बात करे हे, ओला बताया नहीं जा सके, लेकिन आज जो छत्तीसगढ़िया मन के साथ में होवत ना, वास्तविक में आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी में जुड़ो, ताकि आप मन के रक्षा, आप मन के सुरक्षा मात्र एके संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी। जय जोहार। आप मन बता दो कि मोर संग म छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार पार्टी सेना के जो सदस्य मन रहिन हे, ओमन बताइन पूरा घटना का हे, कैसे एक आदमी ला धमकी दिया जात रहिस हे जान से मारे के, तो ओखरे कारणवश आज ओमन आए रहिन यहाँ पे, रिपोर्ट सौंपिन हे और टीआई साहब कहिस हे कि अब एक बार के ऊपर कार्रवाई करे जाही। तो पीछू में देख सकत हवा, डीडी नगर थाना क्षेत्र हवे, यही पूरा घटना हवे, यही पूरा घटना क्षेत्र के हवे। बिल्कुल सही।